तो का लो भाई लोग, उम्मीद करता नहीं कि भाई सबके बढ़िया हो की और मस्त हो की अपना लाइफ में बढ़िया रहे चाहिए, मस्त रहे चाहिए भाई। तो चल आज की वीडियो में रह स्वागत बा, और जो भाई चैनल पर नया सब्सक्राइब कर ली ताकि जब भी वीडियो बनाई तो यहाँ के पास वीडियो पहुंच जाए। तो आज फिर से बात कर बानी हम अपन सरकार के बारे में, ठीक बा, ट्रेंडिंग स्टार के बारे में बात कर बानी हम कि गाना लेके आवत भैया फिर से एगो बवाल गाना, ठीक बा। तो ऐसे प्यार से बात बनल रही जा, और जे वीडियो के देख रहा भाई हमारे एकदम सुर सुन तक देखी जा, बहुत मजा आवे वीडियो में, बहुत मजा। आज बतावे वाला बानी फाइनली हम भाई लोग गाना भैया के क तरीका आई, ठीक बा। रोमिंग में शरीर बा 2 पते बार सबके कहिए न्यूज बनता कि रोमिंग में शरीर बा, कब गाना आई बाकी आज डेट निकल चुकल बा, ठीक बा। तो वीडियो में बनल रही जा सुर सुन तक, अब बताओ तनी हम सब क्लियर आज, ठीक बा। तो अभी फिलहाल में गाना आई बा भैया के डाले के बा, पोस्टर देख रहे हो डाले के बा, ठीक बा। तो काजल राघवानी के साथ 4 साल बाद गाना आ चुकल बा यूट्यूब पर, ठीक बा। तो अब के हल्का मचल बा भोजपुरी में, इतना व्यू जाता भाई हमार, इतना व्यू गाना बुझाता कि अब आसमान धरे वाला बा कुछ देर में, ठीक बा। तो इसमें प्यार से बात बरसले रही अपना खेसारी भैया पर कि रोज गाना लेके आवत रहो हमनी के बीच में बवाल बवाल बवाल, ठीक बा। तो चल आज बताओ, बहुत खुशी होता कि भैया गाना बहुत जल्दी आ रहा है हमनी के बीच में, रोमिंग में शरीर बा 2 देखत नहीं जाई पोस्टर, रोमिंग में शरीर बा 2 बहुत जल्दी आ रहा है हमनी के बीच में। आज कितना तारीख हो गई? हाँ 5 तारीख, ठीक बा। तो 8 या 5 के बीच में आगे वाला बा, और 2-3 दिन में गाना हमनी के बीच में आ जी, ठीक बा। तो अभी गाना आई वीडियो जो डाले के बगाना जाके सुन जा, प्यार से बात दी जा अपना भैया के कि गाना रोज लेके आवत रहो हमनी के बीच में ऐसा ही। और आगे का हम बताई भाई लोग, अब प्यार से बात इतना देते ही जा भैया के, तो यही चैनल के प्यार से बात दी जा, एक तरफा मोहब्बत कर जा अपना खेसारी भैया लेखा, ठीक है भाई। तो रोज हम वीडियो बना के लेके आवत रहम और बतावत रहम भाई हमार कब गाना आवता भैया के अपना सरकार के, ठीक बा। तो बहुत जल्दी आवता बीच में हमनी के सुनने खातिर गाना आई वाला रोमिंग में शरीर बा 2 बहुत अच्छा बढ़िए, पोस्टर देखला के बाद पता चलता कि गाना कितना अच्छा हुई, ठीक बा। तो इसमें प्यार से बात बरसोले रही अपना खेसारी भैया पर ट्रेंडिंग स्टार के गाना जल्दी ट्रेंडिंग में लाई जाई वाला भाई, कहूँ गाना डाले के बाद, ठीक बा। तो ये गाना एकदम ट्रेंडिंग में आवे के चाहिए, 1 नंबर ट्रेंड में, ठीक बा। अभी तो ट्रेंड नहीं करत लेकिन ट्रेंड में लेवे के बाद तो जना के। तो ऐसे प्यार से बात दी जा, और ये बतावे खातिर आई रही कि अपना खेसारी भैया के अपन सरकार के गाना बहुत जल्दी आवता रोमिंग में शरीर बा 2 होली, ठीक बा। तो तीसरा होली हो जी वाला, ये तो दूसरा हुए डाले के बाद, ठीक बा। तो दूसरा होली आ चुकल बा, तीसरा होली में तो बवाल हुई करी, तीसरा होली सॉन्ग में बवाल हुई, ठीक बा। तो इसमें प्यार से बात देते रहिए अपना खेसारी भैया के। तो चल रहा भाई मिला फिर अगला वीडियो में और लेके कुछ अलग अंदाज में बताई कब गाना होता भैया के, कब फिल्म होता, ठीक बा। चलता नहीं भाई, जय भोजपुरिया समाज।